का चाहिए? केवल भगवान चाहिए, है ना? भक्त ला भगवान चाहिए, भक्त ह भगवान ला मांगथे। आदरणीय संत समाज, देखो, ये दू अक्षर के नाम में महिमा हवय भारी जी, कतका मैं बखानो जब पथरा बन गे नारी जी। ये दू अक्षर के नाम रा अउ मा, दू अक्षर के नाम के महिमा हवय भारी जी, कतका मैं बखानो जब पथरा बन गे नारी जी। हरि नाम के शक्ति मा प्रहलाद ह भक्त कहाए हे, अउ इही नाम के शक्ति मा खंभा में राम दिखाए हे। अउ धन्य धन्य सबरी दाई ला जेकर अंगना में राम आए हे, अउ भक्ति में दीवानी होके जूठा बोइर ला खवाए हे। हनुमान के भक्ति ल देखो, हनुमान के भक्ति ल देखो, अड़बड़ प्रेम समाए हे। हनुमान के भक्ति ल देखो, अड़बड़ प्रेम समाए हे। छाती चीर के ये दुनिया ला राम के दरस कराए हे। वाल्मीकि कस चोरहा लबरा अड़बड़ नाम कमाए हे। वाल्मीकि कस चोरहा डाकू अड़बड़ नाम कमाए हे। अउ मरा मरा कहिके दुनिया बर ए रामायण ल बनाए हे, ए रामायण ल बनाए हे। बोलिए राजा रामचंद्र की जय। तो आदरणीय संत समाज, देखो, हमन चर्चा करत हन भूत भवन भोलेनाथ भगवान। सावन के महीना हे, महीना हे। अब ए साल दू ठक सावन हे, आठ ठक सोमवार पड़े हे, है ना? अउ भगवान शंकर के महिमा के कथा कहत हन। भगवान भोलेनाथ जेला अवघड़ दानी कहिथे, महादानी गा, भगवान भोलेनाथ अब्बड़ दानी। हव, दानी में कहूँ महादानी भगवान भोलेनाथ। हव, वो कुछ भी कोई ला भी दे देथे, है ना? जो भक्ति भावना से ओकर ऊपर पूजा करथे ना, ओला कहीं भी दे देथे। अउ दुनिया में अगर सबसे सस्ता अउ सुंदर देवता हे, कम पूजा में, कम भक्ति में प्रसन्न होने वाला, तो वो भगवान शंकर ही हे। आदरणीय संत समाज, है ना? भगवान शंकर ला मनाए बर ज्यादा जरूरत नहीं हे। अरे तोर कहूँ पूरथे, तो एक ठो नरियर ला लेके चढ़ा दे, भगवान भोलेनाथ खुश। तोर कहूँ ओतको पूरथे, नरियरो नहीं हे, बेल पत्ती चढ़ा दे, भगवान खुश। तोर करा बेल पत्ती घलो नहीं हे, धतुरा ल एक ठो चढ़ा दे। अरे धतुरा भी नहीं हे, एक करी कतका कन दूध ल लेके चढ़ा दे भगवान भोलेनाथ ऊपर। अउ दूध घलो नहीं हे, तो भगवान भोलेनाथ ला चढ़ बनाए बर एक लोटा जल ल ही चढ़ा दे। एक लोटा जल सब समस्या के हल हे। हमर पंडित प्रदीप मिश्रा जी, हाँ, पंडित प्रदीप मिश्रा जी बहुत सुंदर बात बोले हे, एक लोटा जल सब समस्या के हल। आदरणीय संत समाज, कथा डाहर घलो तुमन ध्यान दो, बढ़िया कथा सुनावत हंव तोरे ले, है ना? तो भगवान भोलेनाथ अतका अवघड़दानी गा, एक दिन माता सती दोनों ऐसे घूमे घूमत जात रहे, ऐसे घूमत घूमत घूमे निकले रहे, अउ जात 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 एक ठो गांव दिख पड़िस ओला। अउ गांव में सबसे आखिरी घर रहिस हे, निचट घर रहिस, वो निचट माटी घर, खदर के छानी रहय अउ निचट माटी घर रहय। माता सती समझ गे, ये घर के मन एकदम गरीब होही ना, हव, एकदम गरीब हे घर के मन। तो माता सती भगवान भोलेनाथ ल कहिथे, भोला, जेकर घर अइसन दिखत, अतका गरीबी हालत में जियत बिचारा मन हा, सब ल ते कहीं न कहीं देथस, अउ तोर राज में अइसन भोला, अहू मन ल कहीं दे देतेस वो, अहू मन ल कहीं दे देतेस कहिथे। भोलेनाथ कथे, ते सती जेने देखथस तेने मांगथस। अबे बतावंव कि, हाँ बता भोला कि, ए जेकर बर ते मांगत हस ना, ये घर वाला मन बर, एकर मन के किस्मते में नहीं हे कहीं चीज हे, हैं? कहीं चीज हे एकर मन के किस्मते में नहीं हे। अरे, तेला कइसे दो, अइसे कहिथे। माता सती कथे, नहीं भाई भोलेनाथ, ये मन ला दे देतेस कहीं का, तभे मोर मन मारतिस कथे। अरे तोरो जिद अब्बड़ होथे सती कि, चल देख ले मोर आगू में, तोर आगू में देख ले। एक तो मांगे ल घलो नहीं आय ओमन ला, हैं? अउ दूसर, हैं? कहिथस ते मोला धन दे कहिथस, मैं कइसे ढंग के धन दूं भाई? चल, तोला देखावत हों। अब गिस गा, दरवाजा खटखटे, एक झन सियनहा निकलिस घर ले, है ना? सियनहा कहिथे, तुमन कोन हो जी? अइसे कहिथे। वो कथे, मैं भगवान शंकर हरंव, ये मोर अर्धांगिनी पार्वती हे, सती हरे, अइसे कहिथे। अई, अरे, अरे, धन्य, धन्य भोलेनाथ, आव, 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 बइठव, हमर घर बइठव कहिके, है ना? बलइस, अउ बला के सुंदर एक लोटा पानी दिस, अउ सुंदर टूटहा खटिया निकाल के मढ़ाइस गा अंगना में, घर के अंगना में, बइठव, बइठव भोलेनाथ किहिस, बइठिस। अब माता सती कहिथे, सियान मन ला, घर के सियान ला, हैं, ए हे ना, भोलेनाथ ह सब ला देथे, त तुंहर मन के गरीबी ल देख के मैं बलाए हंव एमन ला, तुहू मन ला कुछु मांगही कहिके, काहीं मांगव तुहू मन, अउ तोर पत्नी घलो बला, अउ तोर बेटा होही तहू ल बला के, बतई, बलई, आओ, ये अपन लइका ल बलई, आओ रे बाबू, हमर घर भगवान आय, भोलेनाथ आय, हाँ, दे बर आय हमन ला, आ मांग, मांग, अइसे कहिथे, हाँ। त भोलेनाथ किहिस, सियनहा बबा ल कहिथे, "ले बबा, तिही पहिली मांग, का मांगबे ते?" अइसे किहिस। है ना? बबा कहिथे, बबा का कहिथे, अब्बड़ सोचिस गा, अब्बड़ सोचिस, अउ सोचिस तान, है नी? पहिली शुरू कहिथे, सियनहिन ल कहिथे, ते मांग तो सियनहिन कहिथे, है ना? सियनहिन घलो सोचिस। सियनहिन कहिथे, "मैं पहिली मांगहूं," कहिथे। बबा कहिथे, "मोला पहिली मांगन दे।" सियनहिन कहिथे, "नहीं, मैं पहिली मांगहूं," कहिथे। माता सती कहिथे, "ले, तिही मांग सियनहिन," किहिस। त डोकरी 80 साल के बूढ़ी का कहिथे भोलेनाथ करा, "भोले बाबा, अगर तोला देना हे ना, त मैं 80 साल के डोकरी हो गे हंव, तेन मोला 16 साल के छोकरी बना दे भोलेनाथ," कहिथे। गरीबी दिखत नइ हे, धन मांगथे, दौलत मांगथे, सोन मांगथे, चांदी मांगथे, त काला मांगथे? मोला 16 साल के छोकरी बना दे भोलेनाथ कहिथे। भोलेनाथ कहिथे, "ए मस्त चीज हे।" अउ बन गे गा, अउ छोकरी जइसे बनी, तन ए परछी लो कुरिया, ए परछी लो कुरिया, अइसे अइसे करत रहय। हैं? छोकरी बन के परछी लो परछी। अब डोकरा जी कलबलावत रहय, ये दादा, ये छोकरी बन गे। अब मोर करा नइ रहय, हैं? ये मोर करा नइ रहय, कोनो दूसर करा फेर जाही, अइसे कहिथे। हैं? डोकरा बड़ा व्याकुल, भगवान भोलेनाथ किहिस, अब ते काबर सोचत हस गा, मैं तहूँ दे बर आंव, तहूँ मांग ले, अइसे कहिथे। हैं? तहूँ मांग ले, अइसे किहिस गा। तब बूढ़ा बबा का मांगिस? आय, बूढ़ा बबा कहिथे, "भगवान, मोला देना हे ना, सही देबे?" कहिथे, "हव, तोला सही दूहूं, एके ठक चीज दे मोला," कहिथे। "का दंव?" कहिथे, "ए, जेन ते छोकरी बनाएस ना, ओला कुतरनीन बना ले," किहिस। हव, कुतिया बना दे ओला, कहिथे। ए मस्त कहिस गा, भूल गा। हाँ, वो बन गे कुतिया, हैं? बन गे कुकुर, करत हवय लुटुर पुटुर। है ना? लुटुर पुटुर पूछी ल हलावत एती ओती करत हे। अब ओकर लइका बइठे हे, अउ लइका दहाड़ मार मार के अब रोवत गा, अपन माँ ल कुतिया बने देखिस तहाँ। दहाड़ मार मार के रोवत हे, रोवत हे। भगवान भोलेनाथ कहिथे, "ते का रोथस जी? मैं तहूँ ले बर आंव, तोर दाई अउ ददा खो गे पूरा, अब ते मांग," अइसे किहिस। "हव, भोलेनाथ, मोला देबे ना?" अइसे किहिस। "हव, तोला बिल्कुल दूहूं," किहिस। अच्छा, त वो का मांगिस जानथस? वो मांगिस, "भोलेनाथ, मोर दाई ल ते कुतरनीन बना दे भोलेनाथ, ये जइसने रिहिस डोकरी तइसने बना दे भोलेनाथ," अइसे किहिस। भोलेनाथ कहे, "ये मत।" तहन सती के मुंह देखथे, "देखे सती, हैं? तभे केहेंव ना एकर मन के किस्मत में नइ हे कहिके। अब ते ह दे, दे, दे कथस, अब काला दंव बता," अइसे किहिस। "सही भोलेनाथ, चल इहां निकलबो," अइसे कहिथे। निकलिस। अब दे, ओतका बड़ भगवान आय, धन मांगतिस, दौलत मांगतिस, काहीं मांगतिस, सोन मांगतिस, चांदी मांगतिस, हीरा मांगतिस, ते काला काला मांग देतिस दे, है ना? त जेकर किस्मत में नइ रहे ना, तेकर करा चाहे सोना ल दे दे, ओकर करा रहिबे नइ करे, बाजबे नइ करे। हव। ए प्रकार के बोले शंकर भगवान की जय। तो आज माता सती, माता सती सोचे लगे कि ये भगवान नो हे कहिके। अब भगवान भोलेनाथ अतका समझाइस कि इही भगवान हे, वो इहीच हे। वो कथे नो हे, वो नो हे, वो कथे इहीच हे। अच्छा, त सुन किहिस, अब तोर मन में कहीं संदेह नहीं त सुन। जो तुमरे मन अति संदेहु, तो किन जाई परीक्षा लेहु। सती, तोर मन में अतका शंका हे कहूँ नहीं भगवान नो हे कहिके, त एक काम कर, तो किन जाई परीक्षा लेहु, जा ओकर मन के परीक्षा ले, इहीच मेर हे होते, है ना? एमन भगवान हे सती, जा ओकर मन के परीक्षा ले लेते, परीक्षा ले, है ना? तो देखो, माता सती परीक्षा ले बर घलो तैयार हो गे, लेकिन संत समाज, भगवान परीक्षा से कभू नहीं मिले, भगवान परीक्षा से कभू नहीं मिले। भगवान मिलथे सबरी जैसे प्रतीक्षा करे से मिलथे, भगवान परीक्षा ले से नहीं मिले।